असलम स्टेंट मां सजाद हुसैन मला ऐं हींअर असां क्लास नाइंथ जी बायोलॉजी चैप्टर एट जे अंदरि डिस्कस कंदासीं डिसऑर्डर ऑफ घट ख़ासि तौर ते जेके असांजी बॉडी जे अंदरु डाइजेशन जे दौरान जेके डिसऑर्डर्स पेश थींदा आहिनि असांजी बॉडी जे अंदरु स्टमक में या डाइजेस्टिव ट्रैक जे अंदरु जेके प्रॉब्लम्स थियनि था उहे त थोरा सारा थींदा आहिनि सिर्फ़ु असांजे क़िस्म जी खाद खुराक जे करे या मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा जेके असां फूड जेके यूज़ कयूं था या फास्ट फूड वग़ैरह यूज़ कंदा जेके कुझु अहिड़ियूं शयूं बि यूज़ कंदा आहियूं जेके असांजी बॉडी जे अंदरु اندر डाइजेस्ट न थींदियूं आहिनि त उन्हनि शयुनि जे करे असांजी जै बॉडी जे अंदरु कुझु फॉल्ट अची वेंदा आहिनि डाइजेस्टिव ट्रैक जे अंदरु कुझु फॉल्ट अची वेंदा आहिनि अहिड़े क़िस्म जे उन फॉल्ट खे डिसऑर्डर ऑफ घटि चइबो आहे उन केतिरा ई क़िस्म आहिनि पर उन जेके मेन टाइप्स असां अॼु डिस्कस कयूं था उहे टे अॼु डिस्कस कयूं था हूअं त थोरा सारा बॉडी जे अंदरु अहिड़ा डिसऑर्डर्स आहिनि उन्हनि में नंबर पहिरियों आहे डायरिया डायरिया खे ॿियनि लफ़्ज़नि में चइबो आहे लूज़ या जस्ट

यानि पाणी वधीक असांजी बॉडी में जो आहे रिमूव थी वेंदो उनजे करे बॉडी जेका कमज़ोर थी वेंदी आहे कुझु डेफिनेशन बि असां लिखी आहे डायरिया जे हिसाब सां डायरिया चइबो छा कया डायरिया छाजे करे इट इज़ द डिसॉर्डर ऑफ डाइजेस्टिव ट्रेक हीअ डाइजेस्टिव ट्रेक में हिकिड़ो डिसॉर्डर पैदा थींदो आहे इन में बॉडी बिकम्स डीहाइड्रेट बॉडी जेका आहे उहा डीहाइड्रेट थी वेंदी आहे हाइड्रेट लफ़्ज़ जी माना हूंदी आहे हुन जे अंदरु जेको आहे पाणी एब्ज़ॉर्ब थिए जज़ब थिए ऐं डीहाइड्रेट लफ़्ज़ जी माना हूंदी आहे पाणीअ जो ख़ारिज थी वञणु बॉडीअ मां जॾहिं इलाही पाणीअ जी लेवल जेका आहे डिक्रीज़ थी वेंदी आहे त उनखे डीहाइड्रेट वर्ड सां एक्सप्लेन कंदा आहियूं बायोलॉजी जे अंदरु ड्यू टू द लॉस ऑफ मच मिनरल्स छाकाणि त कुझु असांजे बॉडी में मिनरल्स बि रिमूव थी वेंदा आहिनि एंड लुक्विड्स थोरा सारा लुक्विड सां गॾो गॾु जेके मिनरल्स हूंदा आहिनि यानी कम वारी शयूं हूंदियूं आहिनि जिस्म जे अंदरु उहे बि हुन सां गॾु ख़ारिज थी वेंदियूं आहिनि इट इज़ ट्रीटेड बाए इन जो इलाजु करे सघिजे थो बाए ख़ासि तौर ते फ्लैजल टेबलेट बि थींदी आहे फ्लैजल ड्रिप बि थींदी आहे फ्लैजल इंजेक्शन बि थींदी आहे उनजी मदद सां असां उन्हनि जो ट्रीटमेंट करे सघूं था या खाद खुराक जे हवाले सां असांखे ॾहीअ जो इस्तेमालु करणु घुरिजे ॾही ऐं खीरु छाजे करे त ॾही ऐं खीरु अहिड़े क़िस्म जी शयूं आहिनि जेके असांजे बॉडी जे अंदरु अहिड़े क़िस्म जे प्रॉब्लम खे रिमूव करे सघनि थियूं यानि खाद खुराक सां ई असां उनखे क्लिअर करे सघूं था कॉन्स्टिपेशन कॉन्स्टिपेशन खे सिंधीअ में चइबो आहे कब्ज़ी असांजे बॉडीअ जे अंदरु जॾहिं खाधो प्रॉपर वे सां हज़म न थींदो आहे जेकॾहिं खाधो प्रॉपर वे सां हज़म न थींदो त पोइ उहो जेको आहे असांजे इंटेस्टाइन जे अंदरु जेको आहे बिल्कुलु हार्ड फॉर्म में गॾु थी वेंदो आहे जंहिंजे करे इंटेस्टाइन जे अंदरु जेके आहिनि डिसॉर्डर्स या इंटेस्टाइन जे अंदरि जेके आहिनि कुझु इन्फेक्शन्स बि थींदा आहिनि ज़ख़्म बि थी पवंदा आहिनि अंदरे पासे खां इंटेस्टाइन में जंहिंजे करे असांखे पेन फील थींदो आहे इट इज़ द इंटेस्टाइनल डिसॉर्डर हीउ जेको आहे आंड्रनि जो डिसॉर्डर हूंदो आहे इन दिस कंडीशन द एक्सेस अमाउंट ऑफ वाटर absorbed by द enzymes एंड अदर fat, असांजे बॉडीअ mm -hmm. में जेकी फैट हूंदी आहे या थोरा सारियूं ॿियूं शयूं हूंदियूं आहिनि उहे छा कंदियूं आहिनि खाधो खुराक मां इलाही पाणीअ जो जेको हिसो आहे उहो जज़्बु करे छॾींदियूं आहिनि ऐं खाधो जेको आहे उहो फोक थी वेंदो आहे सुको थी वेंदो आहे जंहिंजे करे उहो असांजे इंटेस्टाइन जे अंदरु बिल्कुलु सॉलिड फार्म में कंवर्ट थी वेंदो आहे इट काज़ पेन जंहिंजे करे असांखे जेको आहे इंटेस्टाइन में पेन बि फील थींदो आहे

जेकॾहिं कंहिं बि माण्हूअ खे कंहिं इंसान खे या कंहिं बि एनिमल खे अहिड़े क़िस्म जो कोई इशू आहे त उन खाध खुराक जे हवाले सां बि हलु करे सघिजे थो ऐं कुझु मेडिसन सां बि हलु करे सघिजे थो मेन सबबु इहो हूंदो आहे त असांजे खाधे मां पाणी जो वधीक हिसो जेको आहे असांजे बॉडी जे अंदरु फैट ऐं कुझु ॿियनि शयुनि जे अंदरु जज़ब थी वेंदो आहे ऐं खाधो असांजो जेको आहे उहो साफ़ु थियण जे बजाए हार्ड थी वेंदो आहे ॿियो आहे अलसर अलसर लफ़्ज़ माना हूंदी आहे स्टमक जे अंदरु ज़ख़्म थी वेंदा आहिनि इंजरी इन द स्टमक हिते लिखियो आहे इट इज़ एन इन्फेक्शन इन इन स्टमक असांजे स्टमक जे अंदरु कुझु इन्फेक्शनस थी पवंदा आहिनि जंहिंजे करे ब्लीडिंग बि थींदी आहे एक्सक्रीटेरी मटीरियल सां गॾो गॾु जॾहिं स्टमक मां असांखे ब्लीडिंग फील थिए या कंहिं इंसान खे कंहिं जानवर खे ब्लीडिंग फील थिए इट मीन्स स्टमक जे अंदर जेके आहिनि इन्फेक्शन्स आहिनि ज़ख़्म आहिनि अहिड़े क़िस्म जे उन प्रॉब्लम खे अलसर चवंदासीं इट कॉज़िस द पेन इन प्रॉब्लम ऑफ ब्लीडिंग इहो हिकु पेन जो सबबु बणिजी सघे थो यानी इंटेस्टाइन जे अंदरु स्टमक जे अंदरु तमामु तमामु घणो पेन पवंदो सूरु पवंदो पेट में सूर तमामु घणो पवंदो आहे ऐं सबबु बणिबो आहे ब्लिडिंग जो यानी असांखे एक्सक्रीटरी मटिरियल सां गॾु या एक्सक्रीशन में ब्लीडिंग बि ईंदी इटकाज़ेस पाइल्स इन जे करे अॻिते हली करे पाइल्स बि थी सघनि था ऐं पाइल्स तमामु घणी जेका आहे ख़तरनाक बीमारी आहे जेका असांजी बॉडी जे अंदरु तमामु घणो नुक़साननि जो सबबु बणिजी सघे थी तंहिंजे करे उहे शिट टैक केरु ईंदा ईटिंग फूड असां खाधे खाइण महिल बि एहतियात करणु घुरिजे या असांखे कहिड़ा खाधा न खाइणु घुरिजनि जेके असांजी बॉडी जे अंदरि प्रॉपर वे सां डाइजेस्ट न थींदा आहिनि जीअं टमाटर जी जेका स्किन आहे उहा डाइजेस्ट न थींदी आहे जेके असां आलू वग़ैरह खाईंदा आहियूं उनजी जेका स्किन आहे मथां इहा डाइजेस्ट न थींदी आहे प्रोपर वे सां या फास्ट फूड जेको असां खाईंदा आहियूं इहा प्रोपर वे सां असांजी बॉडी जे अंदरि में डाइजेस्ट न थींदो आहे जीअं की ॿार मैगी वग़ैरह खाईंदा आहिनि या मैगी जेका आहे इहा प्रोपर वे सां डाइजेस्ट न थींदी आहे चिप्स या जेके अहिड़ियूं शयूं आहिनि जेके असां ऑइल में तरे करे खाईंदा आहियूं इहे प्रोपर वे सां असां बॉडी जे अंदरि डाइजेस्ट न थींदियूं आहिनि तव्हां हिकिड़ो ॾिठो हूंदो त जेकॾहिं चिप्स तव्हां कची ॾिठी हुजे पचण खां पहिरियां चिप्स जेका हूंदी आहे कची उहा एतिरी हार्ड हूंदी आहे जीअं प्लास्टिक थींदी आहे पोइ हुनखे गिह में तरे करे असां अहिड़े क़िस्म जी उन शेप कंदा आहियूं जो असां आसानी सां खाई सघूं पर एक्चुअली खाण भी असान स्टमक में डाइजेस्ट डजेस्ट दिया। दिस इज़ ऑल अबाउट द कॉन्सेप्ट ऑफ डिसऑर्डर ऑफ गट मीन्स डाइजेस्टिव ट्रेक के अंदर जो भी प्रॉब्लम्स इंदा एन में टे प्रॉब्लम्स मेन एक्सप्लेन किया डायरिया कॉन्स्टिपेशन एंड अल्सर थैंक्स